नाज़रीन वाक़िआ आगाह कंदासीं। तुर्किया में जहाज़ उड़ान भरण दौरान किरी तबाह थी वियो आहे। हादसे में लिबिया जो फ़ौजी सरबराह फ़ौत थी वियो आहे। तुर्की जे गादी वारे शहर अंकरा में एसन बोगा एयरपोर्ट तां लिबिया जी राजधानी तराबलस ॾांहुं उड़ान भरण वारो जहाज़ ओचितो फ़नी ख़राबी जो शिकार थी वियो। जहाज़ में लिबिया जे चीफ ऑफ आर्मी स्टाफ समेत 5 माण्हू सवार हुआ जेके फ़ौत थी विया आहिनि। लिबिया जे वज़ीर आज़म अब्दुल हमीद अल दुबैबा पारां पिणु अहिड़ी तस्दीक़ कई वई आहे। नाज़रीन वाक़िए हिकु भेरो ॿीहर अफ़सोसनाक ख़बर खां आगाह कयो पिया। तुर्किया में जहाज़ उड़ान भरण दौरान किरी तबाह थी वियो आहे। हादसे में लिबिया जो फ़ौजी सरबराह फ़ौत थी वियो आहे। तुर्की जे गादी वारे शहर अंकरा में एसन बोगा एयरपोर्ट तां लिबिया जी राजधानी तराबलस ॾांहुं उड़ान भरण वारो जहाज़ ओचितो फ़नी ख़राबी जो शिकार थी वियो। जहाज़ में लिबिया जे चीफ ऑफ आर्मी स्टाफ समेत 5 माण्हू सवार हुआ जेके फ़ौत थी चुका आहिनि। लिबिया जे वज़ीर आज़म अब्दुल हमीद अल दुबैबा पारां पिणु अहिड़ी तस्दीक़ कई वई आहे।